presented by शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो। आप सुन रहे हैं सिंगर दुलार बरसमिया एबो तोरा घर में लेबो असगर में लेबो असगर में लेबो असगर में एबो तोरा घर में लेबो असगर में मजा लेबो तोरा ओढ़नी बिछा के मिलेला अइहो बसबरिया गे छौरी खोलक के बरिया गे मिलेला अइहो बसबरिया गे खोलक अपन के बरिया गे एबो तोरा घर में लेबो असगर में। ओहो अच्छा। एबो तोरा घर में लेबो असगर में मजा लेबो तोरा ओढ़नी बिछा के मिलेला अइहो बसबरिया गे छौरी खोलक के बरिया गे मिलेला अइहो बसबरिया गे खोलक अपन के बरिया गे खोलक अपन के बरिया गे शिव नारायण अखन अपने सब सुन रहल छी गौरगामा से शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति। सखी सहेली से कुछ नहीं बतई होठ में लाली लगा के तू सखी सहेली से कुछ नहीं बतई होठ में लाली लगा के तू गे मम्मी पापा से छुप के तू गाल में पाउडर लग के चढ़ल जवानी के कोना के छौरी रोज रोज बर्दाश्त करे एबो तोरा घर में लेबो असगर में। एबो तोरा घर में लेबो असगर में मजा लेबो तोरा ओढ़नी बिछा के मिलेला अइहो बसबरिया गे छौरी खोलक के बरिया गे मिलेला अइहो बसबरिया गे खोलक अपन के बरिया गे शिव नारायण गायक दुलार बुची तोरा कहै छौ राइटर चंदन दीवाना बनल छौ। गायक दुलार बुची तोरा कहै छौ राइटर चंदन दीवाना बनल छौ। तोरे चक्कर में राधे और सिया इनके देख के पागल बनल छौ। छोट छोट कपड़ा पहन के जे घूमबे थोड़ा सा तोरी न तोरी न देता एबो तोरा घर में लेबो असगर में। एबो तोरा घर में लेबो असगर में मजा लेबो तोरा ओढ़नी बिछा के मिलेला अइहो बसबरिया गे छौरी खोलक के बरिया गे मिलेला अइहो बसबरिया गे खोलक अपन के बरिया गे एबो तोरा घर में लेबो असगर में। एबो तोरा घर में लेबो असगर में मजा लेबो तोरा ओढ़नी बिछा के मिलेला अइहो बसबरिया गे छौरी खोलक के बरिया गे मिलेला अइहो बसबरिया गे छौरी खोलक के बरिया गे presented by शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो।